नन्ने इटा तमर से नन्नी सिनी निन्ने बोलो नन्नी बाबूटे आवा बुद्धा बाबू डाकुजे ए भौनी सुनु ननी नागो ओरगाव दे काय डाकते राती येडे देख किती खाली राती डाकुचे ए बारुडी पारुटी पारुटी वाला जैसन बारुडी कहि बोले पारुटी जैसन এবারে কেউড়ে বলছে ये बात तमे नहीं जानवर देल नाही हैं নাই গো भल कर चिन्ह কেইডা तोर बाबा है तमर बाबा ये तमर दादा মোর বাবা तमर दादा को का बोलो तमर दादा মোর দাদা তো নাই না গো কষ্ট কে দিছি ওসা রাতি কहीं आवा तमर दादा होय ये वो देखो तार मेछा गुटे टिंग कोड़ो टिंग कोड़ो करछे সতে কে হয়। মোর দাদা हाय সতে কে হয়। এ দাদা গো বলি কিটা হচ্ছে का हला जो उल्टी तो बदली केना भागी ये के टुकड़ा दे दो बंदू पड़ी बा सब जुहार कर छ बोल बेडी बिहार करछे बोल बुढ़ी दे हला ननी 100 रुपया बार সতে কে सुननी बाबा মুই কিছু নি জানবার গো পিলা দাদা গো ओ জুহাতে করুছে मुई आशीर्वाद के दो छ अरे बापरंग बड़ी पुत्रंग सब कथा चत्रंग लगाएगा दम मारेगा भंग भंग चिलम बुडू देखला दु करेगा बुडू सुकुला दु बुडू बुडू छोटू तते बाबू ननी दुईटा हुन मते बुआ बुआ बोलू थनु बेटी उठ দেখা দেখি পোজরে মোর দাদা নেমিছে গো कार गोदा से या तमर गोदा से आउट करे छे मते आउ इडा तमर निजे निजे সতে কে हाय এন্তা এন্তা তো নেই ফে মোর দাদা केंदा हसी जे बिल्कुल नहीं हुए इडा तमर दादा आइछे बंद पड़ारू कथा वार्ता नहीं न तोर बहू के डाक दे मोर दादा आला न तमको रिश्मी होचे बोल हाय सते के मैं को कहना। फुलुर कोनिया तार गोयता जो अनंग कर हाय आंगा करछे डाक देम के मोर बहू के तोर बहू के डाक दे जिनाला बहुले मर गेलै बहू ए फूली बादाम फूली तो का हो जगह हां साड बिकते लो जिनाला बहुले मर सुंदरी बहू केना बोला रे मां ई साराती उसकी घना जिनाला बहुले मर मान को माजे भोगरी मुना भुसकी केना छ सोनी के म केना लागलागा सुई पड़ला का से इधर बहुले मर गेले हे तमे केना थिला मागो देखो तो जेन गुड़े थिला बाहरी जोखे भले लड़ू छन सब बेले जी मी तुमको घरे ने देखले केनता हिसाब से बाहर जो खई जासिलो जेनो नीलो वो बनी काहे लड़ू छ हे मोर दादा आले न गगस्टरु मां का बोले तुम दादा आले न ओए ए माई केते बन आले न के भेना के कारण है इसके त पोले आसले इटा बोले आले भाई काना भुडला का से छाड़ी देबा ताले हेति गाइचे ननीलो वाव। तो तुम दादा कहि के आसबो काना कहबी? माने आले जे का छिड़ी गला पुड़ी गला उदरी गला फस कला ठस कला खाना हला जे कहि के आसबो जत सते के ए दादा ओ काना छिड़ी गला पुड़ी गला फस गला मस गला काना दे कुआ परे एक्चुअली कथा दे कहबे बुढ़े हां तोर बहुत कथा को छाड़ हां तोते मुई पहला कहूचे हां तू मोर बहन नी है गुरी हां तोर बहुर बहन हेबार थिला का लागे तू मते भेने बोलथि तू मुई तो साली बोलथि ठीक है देखो देखो ए थाने मोर कथा दुकान मानी करी जा तोर हे दुकान पान की पुड़िया आनबो बोले यारे पचे देबा और हेडे पलाबा तार बहुर कथा मानी करी मते डाकी आइजे अरे मुई सिना 100 हजार लाख लाख कोटी कोटी टंका खर्चा करी करी जीव रे बस रे मोटरसाइकिल फुल छन 407 मारुति कार रे बराती जइदी आइजे सिकवानु कि तोर बहु मोर घर के बराती आइदिला रे बिहाई दिला अरे मेछाटा कुछ खुशा के बोलबो बेटी जा सते के हे बहुलो ए याडा सत भाइलो याडा सो हे मोर दादा काम रे इंछ मैं छाडा कुछ खुशा के बरे तमे चलो जे ननीलो हां ई मेछाडा को जे खुशा के बोलू छन हाय तमदा मते बिहाई तरे मुई तमदा के बिहाई तरे जे पोतरा बजत सते के जे दादा गो तमे मोर बहू के बियाई तरे मोर बहू तुमको बियाई तरे बोलछे चले बढ़िया कथा ई खणुर तुई कोनिया हेते बेले छोटे हेतिलु नो पैंट नो शर्ट पिनुथुलु हाय मुई गाधी करी औथ है हाय और मोर मां बुआ बसी करी चिंता करथन अरे बाबूटे ओछे तो बड़ हेला न ई घर से घर चढ़ी पारला न बार बार डेगी पारला न डेगी पारला। इता के बिहा कर देले हाय हमें बुढ़ा बुढ़ी ठीक ढुके आराम से पीमा बोले हाय हां तापरे बोल छे इटा मोर बुआ कहूचे का बोले मोर मां के का बोले सिकुआ ने पूरे टुकेल टे ओछेरी हां देखी गोले भल हेता बोलछे हाय जे मुई बनिया गो बुआ बनी हाय हे टुकेल के मन लागिन देखि नहीं जबो बुलेट ले तार नक गुटे तार नाक गुटे देखबो जे तीन हाथ
লম হেবা হয় 3 পতর নঙ্গল হেবা হ্যাঁ চাপরে রে মোবাইল দে ধরতেছি আর বাহাল বাহাল বলুতুছি হয় হে টুকেল কে মন লাগে নি দেখি যাব বইনি হয় মোর বুয়া আর ভয়রা চিপ বুড়াবি নি মারলা আর মোর মা উখেন মুড়ি টিঠে বুড়ি তার পছে পছে নর দিলা হেতি কাই তো হে মুরা কালে তুলু চুনো যেতে বেলে নর দিলে হ্যাঁ দেখি দিলে রাধা কে হয় ইহা দল গজন এ ওয়া গাড়ি দেবো মোটর দেবো বইলে হ্যাঁ রাধার মা বুয়া ঘরে যে মোর মা বুয়া কেনতা গলে কেনতা কলে গাড়ি মোটর দেবো বেলাকে উসতর মানে পহরি গলে হ্যাঁ হ্যাঁ তারপরে রাধার মা বুয়া জবাব নি দেই তা বলে আরে পিলাকে দেখমু ঠাট দেখমু বার দেখমু জমিন দেখমু বাড়ি দেখমু কোনা থিবা কি কুজা থিবা ছোটা থিবা কি বংটা থিবা তারপরে যে হ নাই কথা কহেমু বইলে আর রাধার মা বুয়া দিনা দুয়ে ছাড়ি করি আমার ঘরকে পলে আলে বলে এলে এহা গঞ্জারে ভাই হেটা গুটে অন্ডা পেরথা গঞ্জা হে গঞ্জা উন্ডা পারবা কা গঞ্জা অন্ডা নি পারে কেনদার পারবা পাগলিয়াটা কে তুমি হ্যাঁ খালি পুই অন্ডা পারু থুছি ন আর গঞ্জা অন্ডা নি পারে গঞ্জা পুই অন্ডা যেনা গোল গোল রহবা আর গঞ্জা উন্ডা গঞ্জা অন্ডা টিকে লমরু রহবা হ্যাঁ গঞ্জা অন্ডাটে পারিথা মারি দেনি খোঁজ করেছে পুইকে রাধার মা বুয়াকে চাহা ভুয়া দি টিফিন করবার লাগি দেনি বাপরে আরে মোর বিয়া হেবানি হেবা মতলব নেই নবইনি হয়। নুয়া হেগরি মোর সাজ ঘরে যদি বি এইছন হ্যাঁ ব্যবহার টিকে দেখামি বইনি হ্যাঁ পটে ডেংতা কলা গররা হেটা পটে ছুয়া কোন লইতা কোলা গররা কোন লে থা আর কানি কর রে কা কলা গররা ছুয়া নি কোন লে কেনতার করতা না গই গররা মানে বিছা কমলা সর আরে মেढ़ी কোন লেতা কলা গররা ছুয়া পটে রে ওটে ডেং হেতা বাঁধি দে সৌকি থি মারি দেনি হয়। রাধার মা বুয়াকে চাহা ভুজাতে টিফিন সবু বেলে তো উঠানো খাইবার লাগি কাহি পাবে যে তাকর সেকুয়ারে খাইবে হয়। খুরি খুরি থালি থালি খাইলে হ্যাঁ লাস্টে কেনতা কলে আমার ঘর তোরা চারি তোরা আরে বড়ি পকে বসলে নি খাতে খালা পিলা গো না বড়ি পকালে কাই কখার বড়ি বলছে কে কা বলিছে উঠা গরম ধরলা সবু আরে হবি মুতি বসলে লাজর মারকে কা বলছ তা বলে জ্যাসন হ সন্ধি সন্ধান হ্যাঁ। তো বাবুর মন কি ননির্মল হ্যাঁ আবে বাবুকে টিকে পঠে দেব বলে হয় মুই কাহাকে নি পানি রঙ্গা আমার তাসা বালা সঙ্গে গনু ওহো যে তাসা রাধার মা বুয়া ব্যবহার দেখালে কেনতা করি ঘরর চটিয়া দুই পট হিটে থন হ্যাঁ। আর অঙ্গনবাড়ির মিড়মি কলে তেন থন হ্যাঁ আর আমকু দুই বন্ধু বন্ধুকে এটা চর্চা করথ এ বুয়া হ্যাঁ মো থান 4 প্যাকেট এনে দিথ 4 প্যাকেট আরে নি বিয়ালা নি হেমি পচ করবে নি হ্যাঁ মত কে বি পিনি মুই হ্যাঁ আর খড় দেইথন গুটে ন সুইবার লাগি গুটে না হ্যাঁ মুই খটু তলকে তলু ফটকে খটু তলকে হউথা ওহো রাধার মা বুয়া কা কথা হেবে বলি করি হ্যাঁ হ্যাঁ আগর ঠিসকি কুরিয়া দুই বখরা আছে হয় ঘরকে সামলে চটিয়া ফটফটি করে মরি যাবা হ্যাঁ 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 রাধার বুয়া পহলা কহে সুইবা পলির মোর প্যান ফিগুরি বলি করি এই রাধার মা বলা হ্যাঁ হে বনকড়িয়া বিলাকে কানে দেখি করি জামা টুকেল বলছুলে হয়। ডড়ুয়াটা ভড়ুয়াটা সন্ডুয়াটা দিনে টন নাচি করে মাস মাস আবানি হ্যাঁ, বানি। এইখানে আমার টুকেলকে পুষি পারবা বইলে হয় খাই দলা রে পিয়ার কা দুশ্মন বলছে মুই বিহার কা দুশ্মন রাধার মা কহলা হয় আগো হ্যাঁ। বনকড়িয়া বিলাকে দেখো তো অযোধ্যে গান বা স্টাইল ধরছে হৃতিক রোশন র চেহারা আছে সলমান খান র বডি ধরছে পিলার মেছা তো মতে কেনি পছন্দ লাগুছে কহলা রাধার মা মোর মেছাতি ফসলা আর পছে জায়গায় তার টুকেলকে দেলা হেনতা কহলে নি যায় টিকে রসেই বসেকে ডাকবার কথা আস গো মোর ছনমন আস মোর টনটন আস মোর বন্ধ পড়িয়া আস মোর 5 ফুটিয়া আস মোর লট ফুটিয়া আস মোর হোনালুর বুয়া বইলে জিমিনি হলে ই বাটু উড়মি হেলে বাটু ছো হ্যাঁ হেন তোমারে যা করাইবি ননিল পতাকে মিঠাই তারা দেখে দেব কেন তোমার দাদা দিছে আসো দেখামি আসো ইয়াড়ু আসো আসো ইয়াড়ু খসরু অণগ থত বাটা ডেরি হেছি মা গো দূরে নে রহু আসো ইয়াড় আসো ইনাই না ঠিয়া হতো হ্যাঁ দে মোর দাদা ছি হেটাকে হয় ননিল হ্যাঁ। ইমেনা তো সে টিলা গড় রঙ লেখা দিছু ছন কেন দেখো তো যাহাকে দেখলে বাইরে নাই হতিব মোর দাদা এটা আইছে ইটা তোমার দাদা ইটা মোর দাদা মেছা নি দেখু তো গান্তা দিখুছে জি হয় ননিল হ্যাঁ যদি এটা তোমার দাদা আইছন হ্যাঁ, হ্যাঁ। তাহলে চলো মা বনি তা করনি কে চাও মামু গো তোমার সান্টা ধরা পিলা তোমার সান্টা ধরা হ্যাঁ হ্যাঁ চলো এমা ডাক শুনি চালিয়া আছে ব্রুষ ভানু কুমারী হয় গো ডাক শুনি চালিয়া আছে ব্রুষ ভানু কুমারী গগস্টর কাট কিংবা দিন বৃদ্ধা মরয়ে যুবা যুবন বৃদ্ধা মরয়ে
জানিছ আরে কাহা বিচাপ্য পাই প্রাণে চোর নপুঞ্চ কহেল বুঝাই কহিলে সভা মধ্যে করিবি গেল কাহা বিচাপ্য পাই প্রাণে চোর নপুঞ্চ কহেল বুঝাই কহিলে সভা মধ্যে করিবি গেল কগস্টরে কাট কি বদিন বৃদ্ধ মদয়ে ডুবা ডুবন বৃদ্ধ মদয়ে ডুবা ডুবন ননিল যদি এটা প্রকৃতরে তোমার দাদা আসিছন বনি ইমানে কেঞ্জুগা কার অভিশাপ পেকরি রঙ হেলে তো হেলে মতে কাকাজি বিহা হেলে চারি যুগে তাকর মা বুয়া না কায় না তাকর ভৌণী মন কোন না কায় না টেটিয়ে বুঝেরি কহ বলো ধানে মতে সবু কথা পছকর কই দিতে আর রঙ কেন্দা করি হেলো কানা কল বলছন অভিশাপরু রঙ হেলো বলছন হেন্তা কথা যদি বি ভিতরে কহেমি ই মজা গুলি সবু চপল পড়ে মোর দিহ উপরে গদেই দেবে 2 বরস তো ঘিনবার নি পড়ে সে রাধা ঘরের কথা শুনো আর তোমার মুহে তুমি ঝাড়া বসো এ বহে কথা শুনি মোর মুহে লাটনি পুনি এ ধানে রাধা ঘরে কাড়া বলছিলে কা বলে কার অভিশাপরু নপুংসক হইছিল হায় হায় অভিশাপ দেইছিল হ্যাঁ চারি যুগে কাড়া জন্ম হইছিল বদলে হয় আরে নিজর নাক তো চেপটি থিবা আর দর্পণ কে দোষ দেব দর্পণ কে কাহলা যে নিন্দা দেবো দর্পণ ভল নি দিসবাল বলি করি नहीं भल दिसबार अब धाने ओ लिम छाली के तो उसो बोली पीबो हां ऑटोमेटिक पिता का पिता का करबा है गिना के चावला कमबा के खिरमन भलिया लगबा আছে हैं है হয় পাঠ পড়লে কা করব হৃদয় জ্ঞান ছিলে তো জমিন কমালে কা করব হাতে বিহন ছিলে তো আর পদে কা বলি লিখিছে কা বলি হ্যাঁ হ্যাঁ মনুষ্য জন্ম যদি বি পাই দিব 56 কোটি জীবজন্তু ভিতরে সর্বশ্রেষ্ঠ জীবটা হচ্ছে মানব জীব মানব জীব বলি কা করি কহ গলা হ্যাঁ अरे अविद्या जीवनम शून्यम दिक् शून्य हीनवान हबो पुत्र हीनम गृह शून्यम सर्व शून्यम दरिद्रता संस्कृत रे गुटे श्लोक अछि क्या बोली विद्वम तप्त रूपति त्वम च नैव तुल्यम कदाचनम स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते अंडरस्टैंड श्लोक कर कोयर के छई लियो बुझी पारि जबिनी अब धाने एमन तो केते दिन गले अरे रावण बरवास थिला बा तहले बा आहा बोले चंद्रसेना सुन रे नबीना जहां पचारिलु तुही आहा बोले चंद्रसेना सुन रे नबीना जहां पचारिलु तुही अरे भाव अर्थ ज्ञान सुन तु पुराण आहा भाव अर्थ ज्ञान सुन तु पुराण बुझाई देवी सुचिते सजनी गो सुनु थाओ कर्ण पथे ताहले आसी गले बाबू मोर सत्य सत्य जुगरे मो नाम मनुषी सत्य जुगरे मो नाम मनुषी पिता मोर ब्रह्मा माता सावित्री पिता मोर ब्रह्मा माता सावित्री भौणी नाम कुंतला रे सजनी ही बद्रिका धाम जोगिला एटा मोर सत्य जुग कथा गला
आसी वाला त्रेतया जुग हाँ त्रेतया जुगरे मो नाम हनुमान त्रेतया जुगरे मो नाम हनुमान पिता मोर पवन माता मोर अंजना पिता मोर पवन माता मोर अंजना भौणी नाम त्रिजटा रे सजनी अशोक मन जुगिला सेवा करूथिला কথা গলা অবধানে त्रिजटा मोर बुहेन बोल देले हनुमान और बुहेन त्रिजटा केनता करी हेला तार भी कारण से बाबू सेटा छाड़ी दियो हे ताहले द्वापर जुगर कथा कहमी अच्छा टाइम भी हेलानो हेती लगी पीटी ने मार पडु नहीं नहीं किछो नहीं पुरानी रे जीवन द्वापर जुगरे मो नाम चंद्रसेना द्वापर जुगरे मो नाम चंद्रसेना पिता भद्रसेन माता मोर जटिला मेछा टिके देबु तो उधार फोटोटी हेमी द्वापर जुगरे मो नाम चंद्रसेना पिता भद्रसेन माता मोर जटिला पिता भद्रसेन माता मोर जटिला ए भौणी नाम कुटिला रे सजनी राधा सेवा करूथिला गो मोर सेवा करूथिला द्वापर जुग में सरी गला अच्छा ताहले आसी गला कलिजुग आहा ए कलिजुग रे मो नाम कालिदास ए कलिजुग रे मो नाम कालिदास पिता मोर पिंगल माता मोर अंबिका आहा पिता मोर पिंगल माता मोर अंबिका भौणी नाम चटिका रे सजनी ए ओटे पथर जिला साबरु नपुंसक हेतिलो बोलु हाय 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 नपुंसक कथा भी मते पछले बेले नपुंसक भी अवधाने केन ठाने हेदिनी कहत केन ठाने हेलु भीति बोल आठुती हैं ताहले कहबार के पड़वा हेबी कोई नहीं करे हेतिलो ए अवधाने हेबी कोई केंदागिरी निया हेतिला जे बात कोइ दे पुता केंदागिरी चंद्रसेना नपुंसक हेतिले केंदागिरी के अभिशाप देइथिला बोलथले कोइ दे एक्चुअली सच कथा बाबू राधा जते बेले नीलसेणी रूप धारण करिथिले नीलसेणी रूप धारण करिथिले से समयादी काना हेतिला तांको स्तन जुगलरु कपड़ाटा खसली जाइथिला हां तबी हां स्तन जुगलरु जते बेले कपड़ाटा खसली जाइथिला से समयादी मनु ऋषि तपस्या रे बसिथिले से स्तन जुगलटा केनता दिसथिला बाबू हां केनता दिसथिला अरे बिम्बा फल किंबा जम्हेल श्रीफल फले परिपूर्ण होइला समु बोली करी दर्शन करन्ते दुकुला गराई देला रे मोरा हां मने की पांचिला रे बेस ओठाने बिम्बा फल बोले कना बिम्बा बोले बेलफल जम्हेल बोले जामफल श्रीफल बोले नोडिया फले परिपूर्ण होइला शंभु बोलन्ते शिवलिंग भेल बोली करी जेते बेले जुहार करी दैछन मनु ऋषि तब हमर छत्रिया असला छत्रिया है से समयाती राधा काने दुकुला माने होचे कपड़ा दुकुड़ा के खापी दैछन हेबा आहा सत्य जुगरे मु मनु ऋषि बे कुंगा गुले मिलिली आसी गो नील श्रेणी को देखिनो आहा होई कामा तुर ब्रह्मांकर कुमार आहा होई कामा तुर ब्रह्मांकर कुमार हमे पिडिला मदन चंद्रसेना तुमोर सापियन नपुंसक सिना
रहो अरे दिया के दिया हो दिया जार खातांगा तार गातांगा जार नहीं खातांगा तार चुली हो गन तार खर के ढावे देता अरे गुट्टी हाथे नहीं बाजे ताली रे सरक मली चचल पुतरे नहीं होय ना खली लम चोटी बेसार बाटी भयता देखले परसो काटी झारपुरो गई पतरा पिटी अगर खोलिया पानी मधुआ मोर कर महजी मोनी के सब बफू को ढिले बफू को लमड़ बागी तो मैं पर अरे पानी चलो मोर पुन्नी पत्र रासो बंदर कोई केते चुई देबे कोन इरा बन पड़िया इटा है पागलिया सण मुई ए थाने मुखिया जिला पिला दिने सिकुआ के गोला ई सोण मोझा गाखुली सुई था पोहरी मंडप सोहे पोट मसा हां आइले सोनर दिहे बसले আর কথা হউ জনিটা কা বলি করি এই মশাকে আমি চাপি সর के চাপি দেইছু যে সর উঠি নি পারবার বুঝিটা হয় হয় এই সর যদি বি লেন এন্ডা হলেই দবা বেলে কেতে কিলোমিটার তক মশা মানে ছিচিনি বেজি এটা ঠিক না নি না পতা নি পন হয় হয় অবধানে আর গুটে কথা কাই না বহুতলে মুই কা বলি চেহারা দেখি করে মেহজি বিহানি হবু বলতুলি কে হলা যে চেহারা মানে চরিত্র খারাপ দিছি লোক মানে হাতি লাগি কইছন নারী কো নজিবু পরতে পিটিবু ছেড়িবা পর্যন্ত যদি কোন ছোট ছোট ফটফটি বান্ধি করে পিটো আর গাছওয়ালি বাংধরা বলি দিলা মাসি কংক্রিট সে যেমন খুদনা ফুল বারতো আগর আথে যাহাই গলা হে গলা গরকে কোসনা পাই গলা সিকা বাহার দিও মুই পলামি ন বলা এ বুয়া নে আর চোটে চলে পড়বা তালি নেই পড়গাতে চোট পোকা মোর ফুগাই পড়ে তুই কাল ছিস হে বোটটা ধরলে সিনা হেবা আর ছোটটা খালি মামু গো আগো মামু ও মা কেনটা